डाल देना। Mummy, mummy. ऐसे करना, आँख ऊपर। कचरा जा रहा है, साफ। अरे, आँख ऊपर करो ना, तो बंद कर दे रहा है, तो कहाँ से जाएगा? ऐसे कर, सो जा। चल बाबू, हम लोग घूमने जाएंगे। सो, फिर बनेगा, सो ना। हाँ। हेलो। उतरा, उतरा रहे तो घूमने जाएंगे, ना फिर क्या होगा? ऐसे, ऐसे छबीला रे, सबरा रंग रंगीला रे, मस्कर मार गया रे, खबरी, खबरी, खबरी। ऐसे छबीला रे, चलो, तो हम लोग घूमने जाएंगे, तो भी को नहीं ले जाएंगे। कनेक्शन फेल हो गई जी। चलो, तो भी हम, जब बाबू हम लोग घूमने जाएंगे, बेबी को नहीं ले जाएंगे। बंद, बंद किया था थोड़ा देर, हाँ? ये तो नहीं करे, थोड़ा बारी। इधर, इधर हाथ गोड़ सीधा नहीं रहा है। राशि एन कैसे हो गई रहिस हे? अरे वो डाटा नहीं है, मैं है ना तोर मामा के मोबाइल से वाईफाई लेके आ हवों, पता नहीं कनेक्शन फेल हो गई रहिस हे। मोर तो दोनों मोबाइल के डाटा नहीं बचत हे, ओला एयरटेल में पोर्ट करा देना तो एकदम फटाक से डाटा खतम हो जात। और आधा वो ऑनलाइन वाला चक्कर में ग्रुप मन में सब जुड़े हो तो ओकर मन के वीडियो वगैरह मन में। हाँ, चालू रहने दो, चालू रहने दो। चल बाबू, हम लोग घूमने जाएंगे, बेबी को नहीं ले जाएंगे। चल, हम लोग घूमने जाएंगे, बेबी को नहीं ले। और का करत हस राशि? बेबी, बेबी, बेबी को नहीं ले। लाइट हो गया दीदी? नहीं, नहीं, लाइट हावे। और नहीं हो गई, नेटवर्क इशू। हाँ, हाँ। ये कुछ, कुछ कान में मत बोला करना, अच्छा नहीं लगता। कुछ तो लगा था। मम्मी, अगर स्कूल में ऐसे देते हैं, लाल, थोड़ा लाल दिखा देते हैं। मम्मी, हाँ। मेरा आँख में ना बहुत करता हूँ। हाँ, तो हो गया ना, डाली तो थी दवाई। चलो बाबू, हम लोग घूमने जाएंगे। ए लो, पापा ला देंगे। ए, डाल दे। अरे, वो नेटवर्क का इशू हो गया। डाटा नहीं है, तेकर वजह से दिक्कत होत हे मोला। मैं ना खाली रथों तो वीडियो देख देख के खतम कर देथों। हाँ, तुरंत नहीं डालते हैं, बाद में डालते हैं। ओए नानचुन। और नानचुन मन दोनों कोई हावे बना। लइका। नाटक चलत हे मन के। कितना क्यूट है, हाँ। तो क्यों परेशान कर रहा है तू उसको? अब होशियार है, अरे पूछ मत भैया, एकर साथ तो हमन नहीं सकन। क्या कर रहे हैं? Eye drop. आई ड्रॉप क्या करेगा उसको? डालूंगा। क्या होगा फिर? आँख में कचरा घुसा वो जाएगा बाहर। अच्छा, अब हो गया ना, एक बार डाल दिए थे, हो गया। नहीं। अब बाद में सोने के टाइम डालना, दे दो पापा को, जाओ। नहीं। बेबो, बेबो। बिकट हव। इतना कि उस दिन आंगनबाड़ी गे रहेन, ठीक है, तो वहाँ कैरम बोर्ड खेलत रहिस लइका मन हा। मैं ओला एकदम डायरेक्टली का बोलिस, "आपको समझ नहीं आता है, मैं कैरम बोर्ड को खेलूंगा, निकाल के क्यों नहीं रखी हो?" करके मोला एकदम सब कोई रहिस ओकर सामने में चमका दिस। अतना पान भी नहीं होना चाहिए, बच्चा मन अपन हिसाब से होना चाहिए। दिनेश का, भाभी जी, आप क्या सब्जी बनाए हैं अभी? आपका दोस्त अभी लाल भाजी और दाल बने हैं। नोनी ला दिखाना, नोनी अपन पापा पास चली, तो घूमे ले जाहूँ करके बोलत हे, तो ओकर पीछे पीछे घूमत हे। तोर साग ला खा डरही। ए मन। अउ सबके सब्जी पूछिस, काबर के आज खाना बनात बनात आए हो ना, वैसे भी अच्छा लगथे लाल भाजी ह, तो मस्त लगथे। 3 नंबर पर लाइक कर दिया हूँ भाभी जी, धन्यवाद। और बाकी मन भी लाइक कर दिए हो और सब्सक्राइब भी कर दिए हो। मत बताबे दीदी। हाँ, कोई बात नहीं, खाही त और बना लेबो। फिर आगे वो तो लाइव में घुमेश, घूम फिर के। अच्छा, तभी सर्च करत रहेस का और कौन कौन लाइव आहे सीजी व्लॉगर मन, ऐसे करके दो बार हो गए। Welcome, welcome. सब साग ल पूछत हे, आओ। दिखा ना वो, हाँ। बेबी, बेबो, आ तो, आज, आज। बेबी को ला पहले। इसमें क्या है? मुझे नहीं मालूम। कीर्तन यादव का, हाँ। एजुकेशन क्वालिफिकेशन क्या है? मोर एजुकेशन क्वालिफिकेशन देखना है, शॉर्ट वीडियो में जाबे, एक ठो शॉर्ट वीडियो में ना पूरा डिटेल लिखा है। मात्र अपन एज ला डिस्क्राइब नहीं करे हूँ, बाकी का पढ़े हूँ, कहाँ रहे हूँ, लिखा है पूरा। आ जा बेटू, बेबी, बेबो, आ तो। ये तो अपने मस्त है, मगन है। ए, मगन, मगन है, मगन। मगन है, मगन, मगन। इधर आओ। हेलो, हेलो बोल दो, हेलो। हेलो, राशि दीदी, राशि दीदी, ओ राशि दीदी, राशि दीदी, कहाँ है राशि दीदी? नहीं रहा है यहाँ, अभी अपन पापा पास ही। खड़े होके जा, खड़े होके जा, उठो। जाओ, जाओ, जाओ। वो नहीं रहा है अभी। बेबू को दिखाओ ना दीदी, मोर पति कहा थे। ए, अउ ये चले ला जाथे, फिर भी ना, यहाँ घुटना के बल चलत हे। बेबो, ए लाडो, क्या कर रही बेटू? अभी ये एला मिले हे ना, अभी खजाना मिले हे एला पूरा खेले। हाँ, ब्रश करेगी क्या? कर ले, ब्रश करो, ब्रश। भाई को दे दो, भैया को दो, बाबू को दो। अरे, कहाँ है फिर? जल्दी ढूंढो ना। अभी नहीं आया हूँ लाइव में, अभी वाला खिलौना मिल गया और ऑर्डर वाला पूरा डिब्बा, तो वही में व्यस्त है। साफ साफ दिखाबे। अरे वो आतेच नहीं है तो मैं कैसे दिखाऊं? पुरेंद्र डहरे, हाय, हेलो। मोर डहर ले एक ठन बिहाव। हाय विजय ममता व्लॉग्स, हेलो, हाय, हाय। क्यों रुला रही हो? राज सहानी, नहीं, नहीं, रुलात नहीं हो ना, भांजी देखना रहिस ना, तो फिर लात रहे गुड़िया ला। हाँ। कहाँ रथस? डिकी बॉस, राजीव, विजय ममता व्लॉग, हाय। हाय दीदी लहरा, हाय, हाय बहन। आ जाओ बेटा, आ जाओ। मम्मा को दे रही है? Thank you. Baby, baby, baby. Mood नहीं है अभी ओकर। कौन गांव के हरो आप मन? उमेश, मैं ह राजिम के हरो। इतना स्पीड कहाँ? बेबू, मुझको दे दो। भाग गए। मैं ससुराल हूँ राजिम लोशन। अच्छा, तो आप हो कहाँ से? मनो नहीं हुआ दीदी तोर अभी? नहीं, नहीं, नहीं हुआ यार, पता नहीं कब होही, टेंशन है। आपके हो गए का? कितना सुंदर दिखत हे, कहाथे मोर पति देव हा। अच्छा, धन्यवाद, खूबसूरत हो, धन्यवाद भाई। 50 सब्सक्राइबर होए के बाद मिलथे परमिट लाइव आए के। हव। लहरा, क्या कर रही हो बेबी? अरे मन ये दे दे। ए बार बार, ए ह लावत हे, अब ए ह भागत हे। भाई रहन दे बेटू, रहन देना बेटू, अपने से खेलने दे इसको, परेशान मत करो। और रोएगी ना फिर। चलो जाओ, बाय, टाटा, टाटा। जाओ पापा पास जाओ, पापा पास जाओ। मत रुलाना तू, मना कर रही हूँ ना। आ जा, आ जा, आ जा। रुलात हे। वाओ, चल लेथे, हाँ, चल लेथे। मैं ह कुछ नहीं करत हूँ। और अभी आप का करत हो लायरा? नहीं, कुछ दिन में होने वाला है दीदी। अच्छा, बढ़िया है, बधाई हो। ब्लॉगर दीदी मन ला जय जोहार। तो जितना भी ब्लॉगर हो, ओला केतन यादव हा जय जोहार बोलत हे। अउ प्रणाम, हाँ, पाँव लागी। अच्छा, पाँव लागी। ऐसे सब के तरफ से खुश रहो। जय जोहार मोर डहान ले। आओ। बेबी, डांस कर दे। चलो, डांस करो, डांस कर दो। बाबू, गाना गाओ तो। बाबू, गाना गाओ। छत्तीसगढ़ी गाना गाओ, छत्तीसगढ़ी गाना। टुकनी धर के आबे गोरी, टुकनी धर के आबे गोरी। बाद में लगाना उसको, पहले गाना गाओ। सब लोग देख रहे हैं ना, सुन रहे हैं ना, चलो। गुड बॉय है ना? नहीं, मुंह में डालना कड़वा रहता है। चलो। अरे मम्मा ना, ये मतलब ये छाला भगाने का है। नहीं, नहीं है, दूसरा वाला है। चलो पहले गाओ तो जल्दी। वाला? टुकनी धर के आबे वाला गाओ जल्दी। टुकनी धर के आवे गोरी। जोर से नहीं, धीरे। टुकनी धर के आवे गोरी के। ओ बिलिया। बहाना करके तोर से मिलेला। टुकनी धर के आवे गोरी के। बारो बहाना करके तोर ले मिलेला। और कौन सा आता है? और कौन सा आता है बाबू? ए गोरी वो, गोरी वो। ए गोरी वो, गोरी वो, ए गोरी वो, गोरी वो, मैं तो सवारी लबे, लबे, लबे। और? अब अपना इंग्लिश पोएम सुनाओ एक आप। A little bit. A little, a little. Make a child healthy, healthy, wealthy and wealthy and wealthy and wise. तो बाबू ने तीनों लैंग्वेज में सुना है आप, मतलब इंग्लिश, हिंदी, सीजी। हे प्रभु, दादू के अलग बात है। हव, मऊहा वाले। कार्टून का थुमेश, हव। मस्त गाथस बाबू। हव। डिंकी करण यादव, हेलो, हाय। बाबू, एक आध और सुना दो, एक आध और सुना दो। नहीं, नहीं, एक आध और, दूसरा। हर हर शंभू, हर हर शंभू। और आप तो कैसे कर रहे हो बेटा? शिवा महादेवा शंभू। और हाँ बेटू, हनुमान चालीसा सुनाओ, हनुमान चालीसा। रामदूत अतुलित बल धामा। वो आई ड्रॉप है। ये क्या है? ये क्या है बताओ? Such a सुग्घर लइका I have ever. मम्मा, यहाँ से ही देखो। यहाँ से। ये कौन सा है? ऑलराउंडर है। छाला वैरायटी है सॉन्ग। हाँ। ओकर से, हाँ। मैं कर पापा ला एक दिन बोला, हनुमान चालीसा सुनाओ, तब मैं आपसे बात करूंगी, नहीं तो करूंगी। आप मेरे से बात करो कि हनुमान। ओके, चलो बताओ। ये आई ड्रॉप है, इसको आँख में डालते हैं, आँख खराब हो जाता है ना, दर्द देता है ना, तो मतलब कुछ कचरा चला जाता है, वो बाहर हो जाता है। चलो, आप सुनाओ। और दूसरा? वो भी। अब आप सुनाओ, चलो, हनुमान चालीसा। ऐसी करता है। अगर जा कभी त्रिलोक उजागर।